जम्मो देखइया सुनइया, जम्मो संगी संगवारी मन ला कवि आकाश साहू मन बइहा के जय जोहार, प्रणाम, जय श्री राम। आओ संगवारी हो, एक छोट कुन कविता लेके मैं आप सबो के बीच में उपस्थित होए हूँ। तो आप मन ला मोर काव्य पाठ की ओर ले चलत हूँ। उवत सुरुज के लाली कस, उवत सुरुज के लाली कस, मैं उज्जर सोनहा थारी आंव। उवत सुरुज के लाली कस, मैं उज्जर सोनहा थारी आंव। सुख अउ दुख मा संग देवइया, मैं छत्तीसगढ़ महतारी आंव, मैं छत्तीसगढ़ महतारी आंव। मोर कोरा मा अनुप जाथव, मोर कोरा मा अनुप जाथव, मोर कोरा मा खाथव सुरताथव, अउ पोसेंव तुमला लइका बरोबर, पोसेंव तुमला लइका बरोबर, मैं तुम्हर हितकारी आंव। सुख अउ दुख मा संग देवइया, मैं छत्तीसगढ़ महतारी आंव, मैं छत्तीसगढ़ महतारी आंव। अरे आजादी के लड़िस लड़ाई, अरे आजादी के लड़िस लड़ाई, लोगन करथे जेखर बड़ाई, वो वीर नारायण कस सपूत ला जनम देवइया नारी आंव। सुख अउ दुख मा संग देवइया, मैं छत्तीसगढ़ महतारी आंव, मैं छत्तीसगढ़ महतारी आंव। कि कला, विरासत अउ संस्कृति, कला, विरासत अउ संस्कृति, सबला रखेंव सकेल के, अउ रक्षा करे हंव नित मैं तुंहर, बैरी दुश्मन ला ढकेल के। कि कला, विरासत अउ संस्कृति, सबला रखेंव सकेल के, अउ रक्षा करे हंव नित मैं तुंहर, बैरी दुश्मन ला ढकेल के। अरे जम्मो बेरा तुंहर हित सोचंव, कि जम्मो बेरा तुंहर हित सोचंव, मानो तुंहर संगवारी आंव। सुख अउ दुख मा संग देवइया, मैं छत्तीसगढ़ महतारी आंव, मैं छत्तीसगढ़ महतारी आंव। आप जम्मो सुनइया देखइया संगवारी मन ला धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।